हाँ, छोरी तो है मारे, बाकी छोरी अजे पढ़े है, अजे इतो वेगो नी करां मां तो हपकण। अरे थाने के दियो, मां इतो वेगो हपकण नी करां, छोरी पढ़े है, तो पछे क्यों जिद करो हो? थारे करनो है तो करो बीजा के। थाने एक ही बात कहूँ मैं तो, छोरी पढ़े री है। हाँ, ठीक है, ठीक है, रखो थे फोन रखो। सासू जी। हऊ जी, ननंद बाई सा रे तो पढ़ाई कदी पूरी वी, ने थे को के अजे पढ़े, अजे पढ़े, पछे किताक साल वेरे पढ़ी, हपकण करा री वारी आवे तो थे यूं क्यों को के अजे पढ़े, अजे पढ़े? बीनणी, थने कोई ठा पड़े, थू कां वास्ते पंचायती करे, थारे कोई लेणो देणो, मारी छोरी मारी मर्जी वई जदी हपकण करूं। सासू जी, बाई जी 25 साल रा तो वेग्या है, पछे कदी परणाओ थे? पढ़े, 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 पढ़े को हारी उम्र पढ़ी करी, ब्याव री उम्र में तो ब्याव करावजे वई के। मारी छोरी है, मारी छोरी मैं हैंग देख ने करूं, कम से कम सरकारी नौकरी वेणी सीजे, मोटो बंगलो, गाड़ी बीजी हैंग वेणा सीजे, मोटा घर रा वेणा सीजे, 1-1.5 लाख पगार वेणी सीजे। यूं लल्लू पंजू ने सोरी दे दूं कोई? मारी सोरी दोरी वई तो मने होसनो नी, थारे कोई जावे, थे तो परणाई दो, परणाई दो करो। अरे सासू जी, इतो हैंग देखन बो, तो हपकण रो टाइम ही निकल जाई। पछे को हपकण करो, पछे छोकरा सोरा कटे मिली, छोकरा घरोणा सोरा टाइम माथे परणी जाई, ने पछे कटे मिली एड़ा सोरा, मोटी छोरी वी पछे हपकण दोरा वेई। थने पंचायती करा री जरूरत कोनी, तू चुपचाप माय जा। राम राम सा, हुणियो हूँ के थोरे छोरी है, जो मैं कियो के हालो देखे ने पा आवो। अबे देखो, खाटी छान छोरी होवे जटे तो मनक घणा ही आवे, तो अबे आवता तो थोरे घणा ही वई, बाकी मारे नजर में एक बढ़िया छोरो है, जो थोने पो वताऊं। बाकी म्हारी छोरी तो अजे पढ़े है, इतो वेगो कोनी करो मैं तो हपकण, अजे टाइम है, पढ़े है वा तो। अरे पढ़े तो मारो छोरो पछे को थोरी छोरी किताबों थोड़ी फाड़ी, वो ही होशियार है, मोटो है। थाने कह दियो नी, मारी छोरी पढ़े अजे, इतो वेगो हपकण नी करो मो। वाह सा वाह, राम राम है सा। अरे मारे हैंग हाथणियो रो हपकण वेगो, हैंगो रो ब्याव वेग्यो, ने मारो अटे हपकण वेवा ही वार ती नी। पढ़े, पढ़े, कम से कम पढ़े ही नी सोड़ाई वेती तो पढ़ती तो खरती, नी पढ़े ही करावे, नी कोई हपकण करे, ने पढ़े ही सोड़ाई जण के थारो हपकण कराई दो, थारो तो ब्याव कराई दो, ने रिश्तो कराई ने मेल दो, ने अजे देखो ने हपकण करे कोई बात ही कोनी। अरे बाईसा, थोरे कोई वियो, थोरो मुंडो क्यों चढ़ियोड़ो है? अरे भाभी सा, कोई कहूँ थोने, देखो नी मम्मी हेंगो नी के मारी छोरी अजे पढ़े पढ़े, कोई ठा कदी हपकण करी। अरे बाई जी, कोई कहूँ, वनोर दिमाग में तो एक ही बात फिट वियोड़ी, सरकारी नौकरी वालो ने मोटो घरो, मोटो घरो छीजे। अबे मैं तो वनोन कितना ही हमजाया, एक वगत कोई ने 20 वगत हमजाया, वे तो हमजी कोनी, अबे करूँ तो करूँ कोई। थे इस बताओ भाभी, यूं हपकण टाइम माथे करी कोनी, उम्र वे जाई, पछे कटे सोका घराणा सोरा मिली, वे तो हैंग परणी जाई, पछे मारो अगई की कण वई, पछे मन लागे मन कुवारो ही रहणो पड़ी। मम्मी तो हारी उम्र यूं ही कही, छोरी पढ़े, छोरी पढ़े। भाभी जी, थे डैण मती करो, थे मईने जाओ, मैं सासू जी ने हावळ हमजाऊं। ठीक है भाभी, थे हावळ हमजाईजो। मन तो नी लागे कि मम्मी मोनेला, बाकी अबे थे को रिया तो थे मने इस लईजो। सासू जी, ओ सासू जी, थोड़ा अटीने आईजो। बोल बीनणी, काई वियो? सासू जी, एक जरूरी बात करनी है। थे नीचा वराजो ने एक वगत मारी बात हुण लो। हाँ, बोल बीनणी, कोई कहती? देखो सासू जी, थोरी आ जिद है नी, चोखी कोनी है कि सरकारी नौकरी ने मोटा घर रो छोरो। देखो, बेटी री किस्मत में वई के तो हैंग वे जाई, बाकी अगर छोरी री उम्र निकल गई परणीजा री, तो पछे नी दख पावो ने पछे पछतावो। अरे बीनणी, कितनी वगत कही आ एक ही बात। सासू जी, थे एक वगत थोड़ा चुपचाप मारी एक बात हुण लो पूरी। मैं थोने एक बात हुणाऊं, वा हुणो पी। थोने ठा है, थोरे जेड़ी जेड़ी जिद है नी, मारे बड़ा पप्पा री है। वे केवे के छोरी रे नी मोटा घर में हपकण करूं, सरकारी नौकरी, थो जेड़ी जेड़ी बात है। जको थोने ठा है, मारी वा जीजी मऊं मोटी है, 5 साल मोटी है। अबे थे ही देख लो, मारे तो ब्याव ही वेग्यो ने तीन टाबर ही वेग्या, ने वा अजे नी परणीजी। अजे मारा बड़ा पापा यूं ही के, छोरी ने हपकण करूं तो मोटा घर में करूं, सरकारी नौकरी वाला। इत्ता हपकण वाला आया, मती पूछो, इत्ता रिश्ता आया है, मिनख तो नेवरा घणा ही लीधा, बाकी मारा बड़ा बाप तो मोन्या ही कोनी ने हपकण कीधो ही कोनी। वे अजे ही आईस वाट जोवे कि कोई मोटो घर रो छोरो मिल जाए ने कोई सरकारी नौकरी वालो ने how तनखा वालो छोरो मिल जाए। हाँ, तो सही से नी पछे, छोरी रो हपकण को यूं ही करी जाए। बाकी सासू जी, थे बात तो पूरी हुणो, मारी जीजी 40 वर री वेगी है, ने अजे हपकण नी वियो है। ने अबे तो मारे नी वडा बाप चावे तो ही कटी करी नी सके, क्योंकि एनी वे तो पहले ही कह दियो, ने पछे वे मिनख ही हैंग कही के थे कोई वियो, थे तो वडा मोटा घर री बात करता ने सरकारी नौकरी री बात करता ने अबे वे जटी कीकण कर दी। वे ही कहता लल्लू पंजू रे कीकण कर दूं ने, यूं ललिया पलिया रे कीकण कर दूं ने। पछे मिनख अबे बोला नी देवे, जब बापड़ा मिनको री शरम हूँ अबे जीव तो करे के सोरी तो मोटी वी है, परणावणी पड़ी, बाकी अबे मिनको री शरम लागे। जे बैठा बैठा कहे के अबे कीकण कर दूं ने, यूं कीकण कर दूं ने, सरकारी नौकरी वाला भाळणी ही पड़ी ने। अबे मारी बहन 40 वर री तो वेगी है ने, अजे को ठा कित्ती उम्र काटनी पड़ी यूं ही। आ बात नी है सासू जी के अबे रिश्ता नी आवे, रिश्ता तो घणी आवे, बाकी अबे तो के सूटो मेलो वियोड़ा वे, वेड़ा सोरा आवे, के तलाक वियोड़ा वे न के कनी लुगाई सलगी वे न एड़ा आवे। ने नी तो एड़ा अणकमाऊ सोरा रा रिश्ता आवे, ने के दारूड़ियो रा रिश्ता आवे। अबे चोखा घर रा रिश्ता रिया ही कोनी। अबे लई करे कोई, अबे करे तो करे कीकर मारा वडा बाप हगई। जणे वे बैठा ने वन लाण सोरी री जिंदगी खराब कीधी। अबे कुण करे वनु हपकण? जणु कहूँ सासू जी, उमर निकल गई टाबर रे परणावा री, तो पसे हपकण दोरा वे जाई। जणु कहूँ सासू जी, टेम माते बाईजी रो ही हपकण करो पा, रिश्तो बढ़िया देखणो सोरो, कमाऊ देखणो, कमाई तो घणो ही वई, जरूरी थोड़ी ना हैंग सरकारी नौकरी देखी, जण पछे यूं कीकण रिश्ता वई, हैंगोन कोई सरकारी नौकरी नी मिले, इतनी तो सरकार सरकारी नौकरी ही नी दे रही है, जब पछे कीकण हपकण वई यूं। यूं के बीनणी, अजे वनी हगई नी वी? अरे सासू जी, अबे कीकण वई, इतनी उम्र पसे तो मिनख ओई होसे के कोई ठा सोरी रा लक्षण खराब वई, के कोई ठा सोरी में कोई खोट वई, के कोई कोणी वई, के कोई ठा कोई वई, जणे अजे हपकण नी वियो, जो के अबे सोका घर रा तो हपकण आवणे ही बंद वेगा। हपकण एड़ा आवे जिनोर कटी मिलीस कोनी के वा आवे जो कोई सोकी, जो एड़ा हपकण आवे। यूं के बींदणी, जणे ठीक है, आपो ही कटी न कटी पी करो हगई, बाकी अबे कटे करो, कोई सोको सोरो तो मिलनो सीजे के। अरे वो काले फोन आयो जको वनाने तो मैं ही तो बताया मार बाईजी है, जणे थारे फोन कीधो के वो रिश्तो एकदम बढ़िया है, चोखो छोरो है, मैं जाणू, मारी मासी रे नणंद रे नौणिंदे री सोरी रे सोरो है। सोरो एकदम बढ़िया है, धंधो है, कारखानो हलावे है, बढ़िया पया कमावे। यूं के बींदणी, जण ठीक है, काले ही फोन करने उन्होंने पा बुलावो, ने टाइम माते हपकण कर लो। सही कियो सासू जी, हपकण तो टाइम माते ही वेणो सीजे, परणीजा री उम्र निकलियो पसे को हपकण करना, पसे को परणीजना, 40-40 वर रा वेन, 45-45 वर रा वेन, पसे के सोका टाबर नी मिले, पसे को सोका टाबर मिली। तो सही कियो नी, कमेंट करने थोरी राय भी जरूर बताईजो, ने वीडियो ने लाइक करजो, ने शेयर करजो, ने चैनल ने सब्सक्राइब करनो बिल्कुल मत भूलजो, एकदम फ्री है, कर दो फटाफट।